लगवा देनी तब तारा काम करे में दिक्कत होता। मम्मी जी एसी लगवा देला से खाली होला कि चलाहू के पड़ेला? एको दिन चलैनी है एसी। हाँ तो बिजली बिल के भरी? एसी लगवावे के कहले रहलू तो लगवा देनी नू। जा चुपचाप काम करो। एसी की हवा नुकसानदायक होती है, ये बात केवल उन्हीं लोगों को मालूम है जिनके घर में एसी नहीं है। एगो तो ऐसा जुग आ गइल बा कि एकदम पतो लोग तो लाज शर्म धो के पी गइल बा। एगो हमनी के जमाना रहे कि साड़ी पहनत रहे आदमी, हाथना तना घूब तान के रहत रहे, आ सलवार सूट पहन लेता रू तो कम से कम सलवारो सूट पहनत रू तो मुड़ी पर दुपट्टा ओढ़ के आ ससुर के चाय दो। ठीक है मम्मी जी। घूकता ना ससुर के सामने एंगा पतो के ना जाए के चाहिए मुंह उघार के। जड़ गल, पूरा जड़ गल। का भइल का भइल? मम्मी जी उन्ना लौकल हो, चाय लेके गिर गई नहीं हो। अरे बाप रे बाप, जड़ गल पूरा। बाप रे बाप, आजकल के जमाना के लड़की के घूक ताने के कह दो तो आदमी के मुआइए दिहन सन। तारा के तो घूक ताने के कहल एकदम महंगा पड़ गई। आज के बाद घूक मत तनियो जा। दी मम्मी जी राउर गोड़ दबा देतनी। हैं? आ सूरज पूरब के जगह पश्चिम से कहाँ से उग गइलन? एगो तो बुलावला पर ना आवे लू सेवा करे, आया जो अपने मने आ गइल बड़ी। मम्मी जी ऊपर वचन में देख ले रहनी नु कि बाबा कहता कि जे तहरा के सबसे ज्यादा परेशान करेला ओकर इतना सेवा करो कि तहरा बस में हो जाओ। बताओ तो कनिया, हम तारा के कभी परेशान करे नी? यही जा बगल वाली के सास बिया, दिन रात गाड़ी देत रहेले, दिन रात बोलत रहेले, हम एको शब्द कभी बोले नी। बोलत काहे नहीं खूब? इहे तार बाप माता ई संस्कार देले बा कि सास भूखत रहो ते मत बोलिए। बोला तो हम कभी एको शब्द बोले नी। हाँ मम्मी जी, रउआ हमरा के कहाँ कुछ बोले नहीं। बाप रे बाप, इतना खर्चा हो जाता महीना में। एकदम खर्चीला मेरा रू मिल गल बिया हमरा। एगो काम करतनी, इनका के नो 1-2 महीना ला नैहर भेज देतनी, तो अब हमार पैसा बची। ए हो, तारा मायके गइला बहुत दिन हो गइल बा, काहे नहीं कोई एक बार घुमाओ? इहे तो बात हम रउआ से कहे वाला रहनी है, रउआ तो हमरा मुंह के बात छीन लेनी। हाँ तो ठीक बा, चल जा। आ जाएम तो हमरा खर्चा बाटे। खर्चा? हाँ, कपड़ा किने के पड़ी। कपड़ा खरीदे का जरूरत बा? तारा भी तो इतना कपड़ा बा। अपना ला थोड़ी कहतनी, जाएम तो हमरा मम्मी के कपड़ा, चाची के कपड़ा, भाभी के कपड़ा, फुआ के कपड़ा, भाई के कपड़ा, बहन के कपड़ा, पापा के कपड़ा, सबके कपड़ा ले जाए के हुई। ऐसे ही थोड़ी चल जाएम। मम्मी जी बड़ा गर्मी होता है, एसी लगवा दी ना। एसी 1-2 पैसा में मिलेला का? ढेर फुटानी धैले बा। जा पंखा हाँ को। माँ, दीदिया फोन कर ले रखियो, कहती है कि आई एज बा, गर्मी के छुट्टी बा ओकरा लइका सन के। तो दीदिया होतिया? हाँ। बाप रे बाप, हे गर्मी में उ कैसे रही रे? यहाँ उ तो 1 मिनट बिना एसी के ना रहेले, ओकरा यहाँ एसी बा। ए बाबू, एक काम कर, जो हमार पासबुक ले ले आ जाके एसी खरीद लिया पैसा उठा के। ठीक बा। दीदी सच में आओ तरीका दीदी? ना, अब एसी के मजा लो। वाह बेटा वाह, मेहरारू के पंखा हाँकल जाता। जा मेहरी के गुला। तो का करी? कहती है गर्मी ढेर बा, अगर एसी ना लगवाएम तो खाना ना बनाए। पहली राउर ई महीना के पॉकेट खर्चा 1500 रुपया? वाह, मतलब 50,000 रुपया हम कमाई आ हमरा के 1500 रुपया तू पॉकेट खर्चा देता रू। हाँ तो ठीक बा, रउए अपन पूरा 50,000 रखी। हाँ, हम पूरा पैसा रखेम, लेकिन घर के खर्चावा तो देम नु। हाँ खर्चा दे देम।
ठीक बा तो हिसाब जोड़ी। घर के लागेला किराया 10,000। ठीक बा 50,000 रुपया में से 10,000 गईल तो 40 बचल। अब 20,000 रुपया लागेला खाए पिए के राशन के। ठीक बा 40 में से 20,000 गईल तो 20,000 रुपया बचल। अब 5,000 बउआ के स्कूल के। ठीक बा 5,000 पढ़ाई के। अब 5,000 मम्मी जी के दवाई के। ठीक बा 5,000 दवाई के तो 10,000 बचल। अब 5,000 हमर क्रीम पाउडर के सब लागेला। ठीक बा तू रखला अपन क्रीम पाउडर ला 5,000 बचल नू। 3500 लागेला जीवन बीमा में। इतना खर्चा दे दी आ जौन बची तो रख ली। सरवा कुछ समझ में आवत नहीं कह। जब ठेकेदार से कहत नहीं कि पगार बढ़ाओ तो कहत तू कामे का करे ले, आ जब छुट्टी मांगत नहीं तो कहत तू चल जीबे तो तोर काम के करी। हेलो हाँ करे जा मिले ना लेबू नटवा रे हे नटवा कहाँ बाड़े रे? अब जानू तारे साल बोट का बोल ठीक बा जानू रखा तड़ी का बोल तो के कुल लड़की वाले देखे मन चलीबे नहीं क्या? अरे यार हम शादी नहीं करब हमरा डूबे मरब। ठीक बा शादी नहीं करा और भी दहेज में फॉर्च्यूनर मिल रहा है। हम याती कइल थी सदिया। चल सर नहीं बताओ कैसे शादी करे बा के कहला हमरा डूबे मरब। चल बताओ के कैसे शादी करे। चल बेटा आज हम पार्टी देम तो के लंड फिश जाई। चल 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 सार ना जा ना जे भी थम जाए ना क्या मानो मन अपन लोकेशन मार काटे रुक जा कौरा जे काल चलबा। अरे ठीक बा अपन बताओ का हाल चल बा? हमरो ठीक है बा। हाँ तो इस समय क्यों अपने पति के संगे है? देवरा लाड़ा पुते छोड़ के भाग गई तो भतरक संगे न रहो। तू बतावा। आपका बात भी सही है। भतरा से कैसे काम चलावता की आई ले ना सर उतना सवाल पूछे सोचे ना पूछ ली लड़की एक लड़का। चल घरे कहां ना जरा तो जाता है तोरे गाड़ी में बहुत रिस रहा। चल हम जाती तो नहीं चल पड़ छोड़ा करने तो कहाँ भौजी रिसिया जाए थी रे का भाई रे? अरे यार झगड़ा के जब ना तब न जरे रिसिया भागे ले। अच्छा देखावा मेरा रुके ना बढ़िया कर दिल एकदम साफ है ये नहीं कहीं रिसिया जाए। हां पार बोल चलो पार मेरा रुआ जैसे बुझाती है लाई वो साबुन खाली एक मारे दिलवा साफ। फोन दिलो मिलन के जैसे वो एक दिल बदले बा जब जाली तक टोक देला। चल तो